बड़ रुई सारे दिले मुस्तफा ए मुस्तफा देखे सुने लाल टक टक बंद तुला पसंद दस के जब तीन चार एक भलो अपनी लिए आसें ओई भाई लिए आसें ओई माफे ओई माफे लिए आसें हाँ आशुक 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 बाबा अल्पना दादा अल्पना दादा दादा ढील दिख सुल बसिरा दिए जाए भरा दिए नूर एट ভিতরে ঢুকে গেছে না আমার পায়ের মধ্যে দিয়ে তো এই আমার পায়ের মধ্যে দিয়ে গেছে আকরো আল্লাহ এ বামে মার কেটে গেছে কিন্তু এটা তোমার সাথে তো সিরিয়ালে চলে যাবে।